जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल कुशल मंगल होवे। तो चलो, आज एक विशेष टॉपिक पे बात करे है। काले की बहुत कोई के समस्या आवत है। अब हमरे कर बोर्ड में भी देखत हो अब आपने मन कि नागपुरी कवि और उनका काव्य। तो नागपुरी कवि और उनका काव्य जो किताब है, जेकर में बृहद संग्रह है, 1600 ईस्वी से लेके 2000 ईस्वी तक कर जते भी कवि मन है, सेकर उपरे पूरा इकर में किताब है और इकर किताब में उमन कर वर्णन है, जे नागपुरी कर कवि मन है और इकर जे रचनाकार हैं, डॉक्टर बीपी केसरी हैं। और इके वीडियो बनाए कर पीछे एक मकसद है कि बहुत एखन जे नगर पालिका कर परीक्षा होला, बहुत कोई फोन कर रहे हैं कि सर, जे नागपुरी कवि और उनका काव्य है, वो पुस्तक नहीं मिल रहा है, मिलत नखे, कैसे उपाय करल जाए, का उपाय करल जाए? कहीं मार्केट में किताब नखे। ऐसन में तो हमरे नागपुरिया वालन बहुत पीछे हो जाओ इकर। और सबसे बड़ बात कि इकर से बहुत सवाल आया है। लगभग कही सकेला कि साहित्यिक जे रूप है, सेकर से सबसे अधिक सवाल है इस बार। तो ई किताब बहुत उपयोगी किताब है, जेकर में बृहद संग्रह है। 1600 से लेके एखन तक कर जे कवि मन है, सेकर वर्णन, 2000 ईस्वी तक कर कवि मन कर वर्णन है। अब इकर में देखो का का है। इकर आगे बताब कि किताब आपने मन के कहाँ मिली, कैसे मिली। इकर में है नागपुरी कवि और उनका काव्य है, बृहद संग्रह, 1600 ईस्वी से 2000 ईस्वी तक। संपादक जे कह हैं, डॉक्टर बीपी केसरी कह हैं। डॉक्टर बीपी केसरी नागपुरी कवि और उनकर काव्य नागपुरी साहित्य और झारखंड आंदोलन संगे संग झारखंड कर साहित्य, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा संबंधित साहित्य में उनकर रचना करे में इनकर बहुत बड़ योगदान है। प्रकाशक के है तो नागपुरी संस्थान, पिठोरिया, रांची है। नागपुरी संस्थान के बनाए वाला, स्थापित करे वाला डॉक्टर बीपी केसरी ही रहें और उनकरे योगदान है। इकर में बहुत सारा कवि मन कर परिचय है, जेकर में आपने मन अलग अलग कवि मन कर देख सकीला। अलग अलग कवि मन कर परिचय है। इकर में जनरली देखब आपने मन तो नागपुरी कवि और उनका काव्य है, सर्वाधिक प्रकाशन जो है, प्रकाशक जो है, नागपुर संस्थान पिठोरिया से हुई है और प्रथम संस्करण जो है, जनवरी 2014 में हुई है। मुद्रक जो है, सुकृति प्रेस है, कचहरी रोड में और झारखंड झरोखा में कर बिक्री रहे। लेकिन एखन किताब अब उपलब्ध नखे, प्रकाशन कर वजह से, चाहे और भी कुछ कारण हो सकेला। ये तो भविष्य कर बात है। इकर में बहुत सारा कवि मन कर है परिचय, जेकर में आपने मन देखत हुआ कि प्रथम जो है, 1600 से 1700 ईस्वी में रघुनाथ निरुपति जी पढ़े के आपने मन के द्वितीय सोपान है। इस तरह से बहुत सारा इकर में कवि मन कर परिचय देवल जाए है और बहुत सारा कवि मन कर इकर में वर्णन भी है। अलग अलग कवि मन कर यहाँ आपने मन परिचय भी देख सकीला। बहुत सारा कवि मन कर इकर में वर्णन भी है और इकर में नागपुरी कर किताब कर बारे में केसरी जी लिखे हैं भी। इकर में आपने मन देख सके ना कि लिखा, 61 वर्ष लग गए इस मंजिल तक पहुंचने में। अनेकानेक विघ्न बाधाओं से मैं शंकाकुल था, क्या यह कार्य मेरे जीवन में पूरा हो सकेगा? लेकिन सुधीजनों, मित्रों, शुभसियों के सहयोग, सद्भाव से यह कार्य यथासंभव पूरा हो गया। मैं उपकृत हूँ। नागपुरी कवियों की सूची में इस समय 650 व्यक्तियों के नाम दर्ज हैं। इसमें 37 कवि ऐसे जिन्होंने 60 एवं उससे अधिक गीत रचे हैं। 12 व्यक्तियों ने नागपुरी में पद रचना की ही नहीं है। इन 72 व्यक्तियों को छोड़कर 578 नामों में अब तक 248 के ही परिचय प्राप्त हो सके हैं। 330 कवियों के परिचय और अधिकांश रचनाएं उपलब्ध करना शेष है। संभव है इसमें कुछ और कुछ 1600 ईस्वी के पूर्व रहे हों। हमारा सौभाग्य है कि नागपुरी में शोध की एक स्वतंत्र परंपरा विकसित हो चुकी है। परवर्ती शोधों से इन बिंदुओं पर प्रकाश पड़ेगा। नागपुरी कवि और उनका काव्य इसके लिए प्रारंभिक आधार प्रस्तुत करता है। केसरी जी का शब्द है और इकर में ई वर्णन कर है। अब आपने मन के वो किताब मिली कहाँ, आपने मन के कहाँ से ई उपलब्ध होगी? तो आपने मन गूगल फॉर्म में, गूगल में टाइप करवाएं स्मॉल लेटर में डी आर bpkesari.com, drbpkesari.com में करबें तो आपने मन के ई किताब गूगल फॉर्म में उपलब्ध है, जेकर बहुत बड़ योगदान है डॉक्टर सविता केसरी, डॉक्टर संजय सरकर और भी बहुत मन कर योगदान है जे गूगल फॉर्म में के डायल है और छुआ मन के कर से बहुत लाभ भी हो। पहले भी हम बताए चुकी कि drbpkesari.com में ये किताब उपलब्ध है। उनकर और भी बहुत सारा किताब कर हुआ उपलब्ध है। तो आपने मन गूगल में जाए के एकदम स्मॉल लेटर में drbpkesari.com search करबें तो आपने मन के ये किताब अवश्य मिली और फिर आपने मन अपन आधार से होके अपन ढंग से पढ़े और फिर आगे बढ़े। और रही बात नागपुरी कर जे दिक्कत है, जे सवाल मन पे दिक्कत है, उकर पे फिर हमरे डिस्कस करब और प्रयास करत ही, एक प्लान करत ही कि और प्रत्येक दिन या एक दिन अल्टरनेट डे प्रत्येक दिन ऑनलाइन आवे कर और उकर में अपने मन के सवाल और जवाब कर क्लास लो, जेकर से बहुत सारा सवाल मन आवेला, जेकर में कन्फ्यूजन है ओके दूर करल जा सके। तो आपने मन के वीडियो कैसन लागला? अगर बेस लागी तो शेयर भी करबे, जेकर से बगरा नागपुरी के पढ़वैया मन ई किताब कर लाभ उठा सके ना और डॉक्टर बीपी केसरी के जे सपना है जन जन तक नागपुरी के पहुँचे कर पहुँचाए कर, उकर में एक कदम हमरे भी बटे बढ़ा सकीला। तो आपने मन से गुजारिश है कि जितना हो सके आपने मन शेयर करके ई किताब कर जानकारी दूसर के भी दे सके न। तो आइज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।